अगं तुझ्याने तू इंकित कोता अरे साली मरे तू इंकित कोता हांव इंकीत कोता अरे हांव तिकेट काडपाक वयता म्हगे फ्रेंडा रावता रे हांव तिकेट काडपाक येता हय. कोणाक येता अरे सेबी ते दिवाराची तियात्र आहान ते दुधाच्या डब्यान तू खबर ना ओय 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 अरे 13 तारखे आता न्हू 13 तारखे 7:30 वरांचे हांव तिकेट काडपाक जाय हे मरे म्हगे फ्रेंड आजून पासो येलो ना मरे किती जाणे पाहिजे हांव आम 10 जातो रे दहा जाणू होय ते वालो राम चल, हांव तिकेट काडपाक वयता आनी तूं कोणा रावले तुमी सेबी ते दिवार हे गेलो तियात्र 13 तारखे 7:30 वाजता तियात्रा नांव दुधाच्या डब्यात एक डायरेक्टर वर्साच्या वर्सा तियात बरयता Ini to titiu. प्रिन्सा कोता तू ना सॉरी नाही. कितले बरे दिसता काय बरे? होय कितले बरे दिसता इतले वाजे तुम्ही बोलले वाजे मागानी. तुझे दुख जाय सांग तिथं. ते गोयात दोन बांगडे सरपुडा ते मागा ती कलर. भूत का हुस्तार माड आणि माडा हुस्तारो किडो आणि व शहरातलो किडो माझ्या पिढ्यान मारवी पडटा तोडी पडटा आणि रगतूय मार घेऊन फकत बोलाय की या संवसार या भावानी रागा डेंजराम दबुई पाणी भावान ऐसाच पिढीचे कोणा एकल्या फरस मागलो आणि आज तो पिढीचे ते मार काय त्याचे हात आणि पिंटी करता